हमरो के तनी बना दिया। एक बनावा तनी छोटू भैया बौका का शादी हो गई। अच्छा हाँ शादी भइल ह। शादी भइल राती हम तारा कहल रहा खाए पिए के मतलब मिठाई उठाई। हाँ वो तो कहले वाले कि नहीं जौन अगर बियाहवा कनियावा लेके आइल बा तोहना घरी अभी खाजा खजुली जौन मिलेला नु अभी वो जवान नहीं खे देले ना। हाँ देखो भुलाइल बा मेहरारुए में। तनी समझा दो उनका के बहु खड़न तो बूढ़ पुरानिया बाड़। अच्छा ठीक है बा भाई ओकरा के भेंट होके दो। भेंट होई तो हम तो फलाना को बतौले नहीं जानू वैसे ही कहले रहे ठीक कहले रहे वैसे ही करो को समझा देवे के भाई हो कह दी आ तहार बात मनी हां मनबो करला का आवत हो। हां का आवत हो। छोटू भैया आवत जाओ छोटू भैया समझा दे ठीक रहेगा। छोटू भैया देखी आ गई। आप प्रणाम करते हैं छोटू भैया प्रणाम करता नहीं। खुश रहो भैया बाकी तू भाई मिठाई या खजूरी ना खिला स्वाग रात मन गइल। आए हे दादा कहाँ है छोटू भैया अभी जो है से आई। अरे अभी कहाँ है छोटू भैया अभी सुहाग रत नहीं खे मन अभी तो हम जो है से आइल या हमार रनिया नो तो जगह ओकर के हम मुँह नहीं देखले कि कैसन बिया कैसन ना आ ओ जो नो भोर में मुँह ना देखली सन हमारा के ना देखले हम मुँह नहीं देखले वो हाथ ना पर घूंघट तोप के बिया होत रहे तो कहन कि चल अब तो जइबे करे हमारे घर ही नु हमेशा हम ना कुछ बोलने हम कहीं के बोले जाई हो। तो सुनो भाई हो एबारा दिनो बहुत बढ़िया बा आ लगनी दिन बा ठीक आ सुमार दिनो बा ऐसन करे के बा कि आज भाई हो सुहाग रात बरा मना लो। हाँ हाँ कैसे मनावे के बा फलानवा के बतौले रही जा तोहरो मालूम है बा कतना ओकर बड़ाई भई एक और में कौन भैया कुछ नियम होन लगेला का। तो यही तरह हो जाई मान ला कि नया गाड़ी कोई के आवे ले देखल ओकरा के पूजा पाठ मंदिर संदिर तो जाके आदमी पूजा पाठ करावलन बढ़िया से कि हमार बढ़िया से समय कटो लब लब मना लेबो लब की चीज हो एकरो में पूरा हां यही तरह हो जाई बहुत नियम बा। हम देखा ई सब ना जानत रहनी कि कैसे कैसे होला देखा अब तू भेटा गेल बड़ भाई बड़ा त माने कुछ बताइबा तो हम जानम न ना तो हम तो बताओ हम ना जानत हम तो जैती तो हमरा के बुरबा के न कहत हो तो के भाग तार बरियार बाकी हमनी से भेंटो हो गई बताए थनी लेके मिश्री सही करा हां आ अगरबत्ती हां बाहर के आराम से दिखा के मुड़ी पटक ली मुड़ी पटक के गोड़ लाग के आ तब सुहाग रात मनइबो तो मेहररू तार खुश रही हां तारा के बढ़िया से मनबो जनबो करी जैसे सरस्वती पूजा में अगरबत्ती गड़ देला ओइसे हां वही तरह तो मरते नहीं जानते बड़ा हम जानत नहीं कहां से हम का जननी सरस्वती पूजा वाला जानत ताणु न तो वही तरह करे के बा। सुन ना तो हम पूजा न देखले बनी हम उ थोड़े देखले बनी हमर बियाह अब पहले बार बियाह होय तो हम जान कहां से लेनी हो हम तो सरस्वती पूजा देखले बनी माने पूजा के पूछा नहीं को माने ओइसा ही हां वैसा ही करे के बा। अब भूलैया मत आज तार मेहरारू घरे इंतजार करत होई आ जाके भाई आराम से दुकानी पर से लेके अपन सुहाग रात अपन आराम से मनाओ जा। ये कहाला कि केहू के ना बुझल के बतावे के चाहिए हमरा मालूम में न बता दे तो ढेर ना जा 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 सब करे जा भूलैया मत हम आ जाई बोली भैया अब सुन ल जनू भाई हां एकरा के तो सिखा पढ़ा देनी जा आई जाई घरे आ जैसे जैसे सिखौले बन जाई से करबे करी आई कर मेहरारू कहाँ जाने कहाँ वही पानी हमरा के छोड़ के ई में न पंखा बना कुछ साला में चौकियो बदन बेडशीट बना तो सब बाटे कैसे हमरा के घर में बैठा देले मन भगवान बोरा बोरी कैसन घर में बिया हमर हो गई एगो मर्दो मिलल तो बहुत चाटे वो कने काम के छोड़ के गइल वो नहीं कनावा केनहू भूखो लागल बा हम जान से सोचले रही कि 5 गो पूरी आई तो टूंगे के तू ही खाइयो लेती वही बहाने बाकी काहे के देखूं के मिले जाए और सब ने तोरनिया मर गई सन कारी कीनी बोली सन हम एकदम पेट में चूहा कूदता हम काम करे हमारा आदत नहीं के छूटा
काहे के बोर का बोर हो हाँ ये सलाई का क्वेश्चन देले बटे बोर हो हमरा से तो बतियावत नहीं कर बती का करिए ना कौन देवा दिए के डॉकी हम लोग की हम आगे हमारे बर्जा हो हाँ ढाला हो कारण मुंह में दागे में तेल में दागे हाँ पागल बोला जय मेहरारू की बोलो जय मेहरारू की भक्त जनों के मेहरारू बोलो जय मेहरारू की मेहरारू की बोलो जय मेहरारू की भक्त जनों के मेहरारू बोलो जय मेहरारू की ये एकदम बहुत छोटे बकारी ये भगवान अरे ये का करता नहीं अरे रुक ना हमरा के त मारा नहीं एकरा के कहां खसी हो कहां खसी कहां खोसे तारा के जगह अपनी दोनों कान में खोस ली दोनों अखबार आ ये दादा कान में सुना जला की खसल जला हो अल्लाह ना कहां खोसे आई देखा तार भी जगह होई त केने खन केने ने ओने हां दे आई प्रसादी बाइले कौन के पाट दिया अंधा कनी हां ये कहां के रिवाज और बत्ती देखावा तनी हमरा के लोग जा आ ये दादा विष्णु डॉक्टर के आओ थे आई रहे ना ट्रैक्टर आवा हां त ट्रैक्टर वाले तो उनका पूजा भइल नु त प्रसादी अगरबत्ती अपन गड़ाई रहे आप हमरो के मिल रहे प्रसादी हाथ में लड्डू हो त ऐसे हम कहने के मान के तुम आज बड़ो अब देखो हम गलती ना बते कोनो सामान ना आवेला न ओकरा के पूजा पाठ करही के चाहिए जान लिया ऐसे हम अपन कहने के भाई तू ना ना बड़ो पूजा पाठ कर दी त काहे ऐसे बड़ो हां ऐसे काहे करत हो काहे फड़कत हो हां काहे फड़कत हो हम तो कहीं देखलाई ना रही असल तो काहे कते से फड़कत हो काहे अच्छा बताओ हमरा में का कमी बा फड़कत हो ई कर ए जी कनी ना कि रोरो छागा बतना न हनी आ ये दादा ई का कहत हो हमरा के की हो ऐसे कह सकेला का हम छाका नहीं छागा नहीं दी ये तारीख कोई के ऐसे ताली बजा से क्यों छाका कहला का कोई सोन भता मनी कोई सुना आ कतना सुंदर बाड़ो अरे रुक ना बिहार तक दही चाटनी मरद मिलल बकारे का कलवा आपके कुछ ना कहनी अच्छा ई बताओ आ तार गौवा हो हमके गोरी जनी जो बरतिया लगल नु त दुवरिया पना छकेली सन अब के रहे हो हतन कम मोट रहे पूरा लब्बे दरली फेकल रहे फुआ रहे आ ये दादा ओ तार फुआ रही हो हां पता क्यों के रहे ओ दीदी रहे आ यो रामा हाउ बतावा ओ मोटा की तार फुआ हमरा का हर्षा इहे तो करे के चाहिए हो मन बताओ उनको हम दामाद लगम हमरा से कहत रे आइए पाहु हम दुआर छेक तो हम कोई सुन भी आए हमार रानिया तन सुना ना अतन हने आवा हो हमके टच मत करी जी आ बात देखा ये रहा पैसा भाई रहा छी जेब निकालता आ बड़ा तार में करंट बा हो हमरा में तो करंट वालों में तो एकदम आ ये दादा ई का कहत हो हमरा पे करंट नहीं है ना रोला में तो एकदम कुछ बुझाते नहीं के ना ठंडा ना गरम आ ये दादा हमार में करंट कब हो ई काहे से कहलू आ ये दादा बताओ जब हमार मेहरारू हो के होई से कहते कि तार में करंट नहीं खे आ तो दोसर के काहे ना कहि देखा ई सब ना कहल जाला तार मरद नु हई ऐसे कैसे कहत हो तनी हेनी आवा ना हम बताओ तनी हमार में करंट बा मत करिए मत छू आ तो तनी आवा अरे अरे आवा तनी हेनी आ तनी हेनी आवा ना अरे तनी आवा ना अरे हो कैसा आए हे दादा तनी आवा आ नहीं बुका हो का देख के बियाह कर ये का दादा देख के तो अभी तक हमरा लगा हम न का पूरा हैं ओइसे कतर के का देख के तार बाबू मैं बियाह कइले बन हमरा घर का अच्छा ई बताई हमरा घर का नहीं इरोड़ा के सिस्टम बतैला सा और बत्ती देखाए के प्रसादी चढ़ावे के गोड़ मुड़ी अरे हमरा के छठू भैया बतैलन और प्रकाश भैया बतैलन और बीरू भैया बतैलन ये लोग तो रहल बतैलन कहलन कि ए बाबा सुन ना हम कनी का हो भैया का हाल बा का समाचार बा तो कहता रहनु कि
घरे भेंट भइल ह कहनी कि ना हो अभी तो हम अपना रानिया के मुंह ना देखनी हम कहे कि तो कहते कि पूर्वक हवा पागल हवे तो जाके अब अगरबत्ती किन ले शकील किन ले तो शकील तो ना मिलल तो कहते कि शकील नहीं मिलत गाँव घर में काहे हो तो कर के आदमी कोनो दुकान पर ना तो कह हम होने नहीं कि हेजा मानी हेजा है जब तो हम का दुबई बात करते हैं तोहरे से बोलते हैं अरे होने ताकत नहीं हम हेजा मानी हमरा के उहे तो लोग तो बताइला हम तो कल हम के बाबा जाके अगरबत्ती देखा के कहां से कि मैं मशीन नया चीज आवेला तो कनिया से सही लगेला ना लोकल ना त का हमरा अखिया में बेवाई फटल बा कि नहीं देवाई ना फटल हम हेजा बैठल बनी आप होने देखत तो नहीं यही से त कहत नहीं कि हम ना ना त तू हमरा पता हम तहार पता देखिए हमसे दूरे रहेंगे अधूरे का ए मन कहां ऐसे कहल हो मन का सोच के कहत मन हम तार मरत नहीं का ओइसे बतियाव तो ठीक बा हम जाते ठीक बा तो हम देखा तू हमरा के जानत नहीं को हम रोज दिन तो फिर मानो ना हिम्मत बुझिया हम घरे आइबो ना करम भाग दिन दोसर ठन जान हां आप जैसे तो मरद देख लो ही ना हमारे तो मुंड सरका दे ही बा त का भइल हमर मो का भइल कहां के तार मुंड हम सन कहत नहीं कबे ना सोहत हे दादा दुल्हा लखरा हे दादा के अपना मरद के आई हे अपना मौत के मार के अपना मौत के मारेला मर्द के मारेला हो ये बताओ मर्द मारने में भी अपना भतार के मारती है आए है हमारा